નમસ્કાર મિત્રો જય શ્રીરામ પ્રભુ શ્રીરામજીની કૃપાથી આટલા વર્ષો બાદ એમની કૃપાથી જ પ્રભુ બાવીસ જાન્યુઆરી બે હજાર ચોવીસના દિવસે અયોધ્યામાં પ્રાણ પ્રાણપ્રતિષ્ઠાના રૂપે સ્વયં નિજ મંદિરમાં વધારી રહ્યા છે તો રામજીની કૃપા એમના આશીર્વાદ આપણને આપણા પરિવારને મળતા રહે આવા ભાવથી એમનું જે દિવ્ય સ્તોત્ર છે જેનું નામ છે રામાષ્ટકમ એમનું સુંદર શ્રવણ કરીએ પઠન કરીએ જે સાંભળવા માત્રથી રામજીની કૃપા થાય તો આવો આવા દિવ્ય અને ઉત્તમ સ્તોત્રનો પાઠ કરીએ ઓમ રામાષ્ટકમ भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव राममद्वयं जटाकलापशोभितं समस्तपापनाशकं स्वभक्तभीतिभञ्जनं भजे राम मद्वयं निजस्वरूपबोधकं कृपाकरं भवापहम् समं शिवं निरञ्जनं भजे हराम मध्वयं सम्प्रपञ्चकल्पितं य नामरूपवास्तवं निराकृतिं निरामयं भजे हराम मध्व निष्प्रपञ्च निर्विकल्पनिर्मलं निरामयं चिदेकरूप भजे हराम मध्वयम् भवाब्धिपोतरूपकं यशेष देहकल्पितं गुणाकरं कृपाकरं भजेहराम मद्वयं महासुवाक्यबोधकै विराजमानवाक्पदे परब्रह्मव्यापकं भजेहराम मद्वयं शिवप्रदं सुखप्रदं भवच्छिदं भ्रमापहम् विराजमानदेशिकं mm -hmm. भजे ह राम मध्वयं भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभक्तचितरञ्जनं सदेव राम मध्वशोभितं समस्तपापनाशकं स्वभक्तभीतिभञ्जनं भजे ह राम निजस्वरूपबोधकं कृपाकरं भवापहं समं शिवं निरञ्जनं भजे हराम मध्वयं सम्प्रपञ्चकल्पितं यनामरूपवास्तवं निराकृतिं निरामयं भजे हराम मद्वयं निष्प्रपञ्च निर्विकल्पनिर्मलं निरामयम् चिदेकरूपसन्ततं भजे हराम मध्वयं भवाब्धिपोतरूपकं यशेष देहकल्पितं गुणाकरं कृपाकरं भजे हराम मध्वयं महासुवाक्यबोधके विराजमानवाक्पदे परब्रह्मव्यापकं भजे हराम मद्वयम् शिवप्रदं सुखप्रदं भवच्छिदं भ्रमपहं विराजमानदेशिकं भजे राम मध्वयं भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदेव राम जटाकलापशोभितं समस्तपापनाशकम् स्वभक्तभीतिभञ्जनं भजे हराम मध्वयं निजस्वरूपबोधकं कृपाकरं भवापहं समं शिवं निरञ्जनं भजे हराम मध्वयं सम्प्रपञ्चकल्पितं य निराकृतिं निरामयं भजे ह राम निष्प्रपञ्च निर्विकल्पनिर्मलं निरामयं चिदेकरूप सन्ततं भजे हराम मध्वयं भवाब्धिपोतरूपकं यशेष देहकल्पितं गुणाकरं कृपाकरं भजे हराम मध्वयं महासुवाक्यबोधके विराजमानवाक्पदे परब्रह्मव्यापकं भजे परब्रह्मव्यापकम्बजेहरामयं शिवप्रदं सुखप्रदं भवच्छिदं विराजमानदेशिकं भजे विराजमानदेशिकम्बजेहराम मद्वयं रामाष्टकं पठति य सुकरं सुपुण्यं व्यासेन भासितमिदं शृणुते मनुष्या વિદ્યાં શ્રી વિપુલસોખ્યમનંતકીર્તિ સંપ્રાપ્ય દેહ વિલયે લે ચોક્ષી વ્યાસભિરચિ રામાષ્ટક સંપૂર્ણમ જય શ્રીરામ મિત્રો આ સુંદર અને દિવ્ય સ્ત્રોત્રનો પાઠ માત્ર સાંભળવા સાંભળવાથી જ રામજીની કૃપા વિદ્યાની પ્રાપ્તિ થાય શ્રેયની પ્રાપ્તિ થાય કલ્યાણની પ્રાપ્તિ થાય લક્ષ્મીજીની પ્રાપ્તિ થાય અને યશ કીર્તિની પણ પ્રાપ્તિ થાય અને અંત સમયે પ્રભુનું ધામ ધામ પ્રાપ્ત થાય આવું આ દિવ્ય સ્તોત્ર જે વ્યાસજી દ્વારા રચિત હતું એમનો પાઠ કર્યો જય શ્રી રામ